वबरकातुहू। आज पढ़ो इंशाल्लाह नौ सूर सह गो सूरतुल नूर। तो पतमन दरसन मज पोड़ सूरतुल मोमिनून। सूरतुल मोमिनूनस मज तम अहकाम आए तो तम अहकाम आशन तो इंशाल्लाह याद रूदमि तो तिमन दियो बे नजर इंशाल्लाह। तो सूरतुल नूर अत मज क्या अहकाम सानि जिंदगी हंद खतर यम जिंदगी में जरूरत लगान। अल्लाह ताला फरमान सूरतुन अंजलनाहा। यह हसा सह सूर अस नाजिल कोर तह पे या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व फरदनाहा बे हसा कोर यह फर्ज तह पे यानी लाजिम कोर तह पे तो व अंजलना फीहा आयातिम बय्यिनात अत मज कर आयात बय्यिनात नाजिल। बय्यिनात वन वाज़ह आयातन। बय्यिनात वन तिमन आयातन यमन मज न कां समझनस मज कां दिक्कत गछ। समझनस मज न शाक न कह समझनस मज गछ दिक्कत गसनी। समझनस मज गछ दिक्कत गसनी यानी अत मज वाज़ह अल्फाज मसलन अस पढ़ो यथ मज कह अहकाम तिम वाज़ह तिमन मज न डिक्शनरी मज गसन जरूरत न कांसी प्रश्न जरूरत क्या अरबी नोइन गस तमिस पता इन माने क्या ठीक। तवे अल्लाह ताला वन आयातिम बय्यिनात लअल्लकुम तदक्करून। यमि सूर के नाजिल गसनुक यु जन मेन मकसद सह क्या जीशान सह क्या यमि सूरुक नाजिल गसनुक मकसद क्या न अकिस लिखित अल्लाह ताला पाने वन लअल्लकुम तदक्करून। लअल्लकुम तज़क्करून ताकि तुम करियो याद बे करियो तुम नसीहत हासिल। क्या करियो तुम करियो नसीहत हासिल। याद कर मतलब क्या गो तुम करियो याद तो जबानी करियो याद अम क्या गस जबानी याद कर समझुन पत कर नसीहत अम हासिल ठीक। अज़्ज़ानियतु वज़्ज़ानी फजलिदू कुल्ल वाहिदिम मिनहुमा मिअत जल्दा। अल्लाह ताला गोडथ जिनाहस मुतलिक जिना कथ वनो गोडथ जिना वनो कि यम सात गैर शरई पट गैर तरीकस मज कां मर्द कांसी जनान सतन नाजायज ताल्लुकात थाय गैर शरई पट। गैर शरई गो निकाह वराई। गैर शरई गो यमुक नमिस इजाजत आस। अल्लाह ताला रचन यह तुथ नासूर माशरस मज जना यह बड़ खतरनाक चीज़ यह क्या कोर अल्लाह ताला यह मना यह क्या कोर अल्लाह ताला हराम। वो अत क्या अत इंसान सुन नस्ल महफूज रोजान अम सह इंसान सुन नस्ल महफूज रोजान। इंसान सुन नस्ल षु खबर कत षुक ये ना षुक ये इंसान सुन नस्ल महफूज रोजान कह। अल्लाह ताला रचन यम सात यह जिना आम आंस पत बह कम सुन नेचु मर्द यह यह अपर यपर नचन ब्याक इथे पे गड़ा अकिस जनान गड़ा बेस जनान गड़ा बेस जनान अमिस फिर मेन कस शुर जनान आन पत मेन कस शुर यह क्या कोर अल्लाह ताला हराम। अम सह रोज नस्ल साफ अम सह रोज खानदान साफ। मसन अस पत कि कम सुन नेची सह कम सुन मोल सह कम सुन नेचु सह कम सुन नेचु सह कम सुन नेचु है ना शजरे नसब बाज़ाब्त पे यह इस्लामस अंदर। यम जन गैर अमुक थवन ख्याल तम मतलब अंग्रेज मगरबी तहजीब तम अमुक थवन ख्याल कह। वन इस्लामन कोर्मुत सज़ा मुकर्रर अमिस शख्स खतर यु जिनाकार अत आव गोडथ जिनाकार जनान। कुरान यम सात नाजिल ना गसन कुरान हिकमत सान कह लफ्ज अनान वुश ये क्या वोन अल्लाह ताला गोडथ अज़्ज़ानियतु गई जिनाकार जनान वज़्ज़ानी पत गो जिनाकार मर्द गो। अमुक मतलब गो कि युस जन जिना ज्यादातर गसन सह जनान हंद जरिए गसन। जनान अत मज ज्यादा मुलवस इसलिए इंसान मर्दस हेस कर मर्दस कर हेस। फजलिदू कुल्ल वाहिदिम मिनहुमा मिअत जल्दा। वन इस्लामन कोर्मुत मुकर्रर अम खतर कि युस जन गैर शादी शुदा क्या गैर शादी शुदा वन तम खानदर कोर्मुत कह
اللہ تعالیٰ رٔچھِنۍ اللہ تعالیٰ رٔچھِنۍ اللہ تعالیٰ تھٲیِن تۄہہِ تہِ محفوٗظ اَسہِ تہِ محفوٗظ وۄنۍ گوٚو أمِس زِنا اِسلامی حکوٗمت چھِ أمِس چھِ 100 کوڑ اَتہِ لگاوٕنۍ کیٛاہ چھِ لگاوٕنۍ أمِس ننٛگَے پانَس چھِ أمِس 100 کوڑ لگاوٕنۍ ییٚلہِ تَتہِ دَرِ پَتہٕ اگر زِندٕ روزِ تہٕ روزِ تہٕ کوڑ سُہ چھُ آسان کَمچہٕ ہیوٗ پٲٹھۍ اَوا دۄنوٕنی ہَتھ مےٚ اَتا جلدا 100 کوڑ چھِ زِنۍ اَتھ سِلسِلَس منٛز ییٚمہِ ساتہٕ یِم کوڑ لگاوو أسۍ اَمہِ خٲطرٕ چھُ آسان اکھ مُلٲزِم مُقرر تٔمِس چھِ وَنان جلاد کیٛاہ چھِ وَنان تٔمِس چھِ وَنان جلاد سعودی عربَس منٛز چھِ گژھان یِم چیٖز تَتہِ چھِ گژھان یِم احکام لاگوٗ یہِ جلاد ییٚمہِ ساتہٕ کوڑ چھُ لگاوان أمِس جلادَس منٛز گژھِ نہٕ کانٛہہ تہِ ترس یُن کیٛاہ گژھِ نہٕ یُن کانٛہہ ترس گژھِ نہٕ أمِس یُن کہِ وۄنۍ ما لگٮ۪س یا وۄنۍ ما پھٕٹٮ۪س نٔر ما پھٕٹٮ۪س زنٛگ ما پھٕٹٮ۪س نہ ترس چھُنہٕ أمِس کَرُن ولا تأخُذ یہِ چھُ قۄرٲنی حُکُم ولا تأخُذکُم بِہِما رأفتٌ فی دیٖنِ اللہ اللہ تعالیٰ سٕنٛدِس دیٖنَس منٛز چھُ یی أمِس مُتعلِق مہ کھیٚیِو ترس کِہیٖنۍ أمِس لٲیِو أمِس کٔرِو عذاب اِن کُنتُم تؤمنون باللہ والیوم الآخر اگر ہسا تُہۍ اللہ تعالیٰ ہَس پٮ۪ٹھ ایٖمان چھُو تہٕ بیٚیہِ آخرت کِس دۄہَس پٮ۪ٹھ ایٖمان چھُو تیٚلہِ گٔژھِو نہٕ تُہۍ ترس کھیٚنۍ أمِس پٮ۪ٹھ یہِ چھُ اِسلٲمی حُکُم قۄرٲنی حُکُم چھا سمجھ یِوان وَلْیَشْہَدْ عَذَابَہُمَا طَائِفَةٌ مِنَ الْمُؤْمِنِیٖن بیٚیہِ چھُ بیٛاکھ حُکُم کہِ موٗمِنو منٛز گژھِ اکھ جماعت تَتٮ۪تھ حٲضِر روزٕنۍ مُسلمانو منٛز اکھ جماعت گژھِ اگر تمام گامٕکۍ لُکھ تہِ یِن وٕچھِنۍ تماشہٕ أمِس خاتوٗنہِ أمِس زِناکار مردٕ وٕچھِنۍ تماشہٕ رُسوا کٔرنَس کیٛازِ یہِ روزِ باقین خٲطرٕ باعثِ عبرت یہِ روزِ باقین خٲطرٕ اَصٕل یُتھ ہیوٗ جُرت کرِ نہٕ پتہٕ پگاہ یِہوے چھُ اَتھ یہِ ہسا یہِ مصلحت وَلْیَشْہَدْ عَذَابَہُمَا طَائِفَةٌ مِنَ الْمُؤْمِنِیٖن اوٚتُے تانۍ پوٚر اَسہِ شاید چھُنہ تہٕ اِنشاء اللہ پرو أسۍ آیِنٛدٕ درسَس منٛز بیٚیہِ تہِ کینٛہہ اَمیُک مسٲیِل کَمٕے پرو تہٕ تِمے تھاوو یاد اِنشاء اللہ وصلی اللہ علیٰ سیدنا محمد وعلیٰ آلہ وَأَصحابِهِ أجمعیٖن وَالسلامُ علیکُم ورحمتہ اللہ